आउ किछि समय परे तो बर आसीबो तू आमको भूली तो मनर मनीषर हाथ धरी शाशु घर को चली जीवु कहलु तोते केमिति लागुची कौन कहबी लो केतेबेले दुख लगुच तो केतेबेले सुख बापा माँ गाँ दांड सांग साथी छाड़ी जीवाक पड़ो आउ मो मनर मनीष को बाहेबी एतिरे खुशी लगुची तो शाशुघर को गला परे तो आमको भी पूरा पूरे बोली जीवु मु तुमको केमिति भूली पारिबी हौ बहुत डेरी हेलानी तोते आमे कन्या बेसरे सजाई देबु लाजरे खुशी रे लाजरे खुशी रे पाद तार नाची जाउची सांगर बाहुची सांगर बाहुची टपाए सिंदूर सांग साथी करी देई पर टपाए सिंदूर सांग साथी करी देई पर हाय हाय रे हाय सब किछि भूली जाउछी लाजरे खुशी रे पाद तार नाची जाउची सांगर बाहुची पक्षी है उड़ुथिली बसाटिए मिली गला देई दब सब किछि तानुआ ठिकଣା गाहाट नई तुट सांग साथी हुंडी पीठ मिलिबनी मते आउ रजर झुलଣା पक्षी है उड़ुथिली बसाटिए मिली गला देई दब सब किछि तानुआ ठिकଣା गाहाट नई तुट सांग साथी हुंडी पीठ मिलिबनी मते आउ रजर झुलଣା আজি বাহাঘর বন্ধা হব সম্পর্কর ডর হায় হায় রে হায় রে হায় সময়টা হাত
ସାଙ୍ଗର ବାହଉଛି ସାଙ୍ଗର ବାହଉଛି ସାଙ୍ଗର ବାହଉଛି ସାଙ୍ଗର ବାହଉଛି अरे तुम्हें मैंने ये आसी कौन कर साहेब बिंदु को आमे कन्या बेसरे सजाई जाइथिलु। हेलो तुम कम सरला ताहले से पड़ जाओ बहुत गुड़े काम अच्छे। ठीक अछि साहेब ताहले आमे आसी बिंदु बाय। साहेब ये कौन लग्न समय आसवाक किसी समय मात्र बाकी रहिला ए पर्यंत बरजात्री पहुँचले जे व्यस्त एबार किति नहीं पुरई थे से माने निहाती गरीब ए सब जोगाड़ करू टिके डेरी जाइथो। हे रुह मत लाଗୁଛି ସେମାନେ ଗାଁ ମୁଣ୍ଡରେ ବଞ୍ଜି ଯାଇଥିବେ। फिरंती राय रजे को जे वाह हबो वाह हेबार साहस दरकार मते तो लागुची से माने निहाती डरी जाइथवे। ନାହିଁ ବାପା ମୋ ବିବେକ କେମିତିକା ପିଲା ନୁହଁ ଦେଖିବ ସେ ନିଶ୍ଚୟ ଆସିବ। अरे विवेक तू एका एका चली आसिलु तो बरजात्री काहे विवेक अरे बरजात्री काहे नहीं आज्ञा मो सहित आउ केही भी आसीबेनी। କେମିତିକା କଥା ମୋର ତ ଟିକେ ନ ହରେ ତ ଜଣେ ବାହାରି ଗଲେ ଏ ଲୋକମାନେ କଣ କହିବେ। विवेक अरे किए न आसिले नाही तो मामू तो आसीबार थिला अरे का हाथ रे मु कन्यादान करिवि ए कथा तोरे भाबितिलु ना नाही नहीं आज्ञा मो मामू आउ आसीबेनी। किंतु काहे के आसीबेनी माने अरे माने माने कौन लागी छो मो प्रश्नर उत्तर दे। आज्ञा से कौन कहबो मु कहूची सुन। अरे तमे कौन कहबो आज्ञा एई कथा भी मु कहूची सुन। ये विवेक एइटी बाहर को आसीनी आज्ञा बागर भांगीबा को आसीची। अरे विवेक काहे के बागर भांगिबो कौन पाई ए बागर भांगिबो आज्ञा एई कथा भी मु ये ना ता मामू झियो संध्या गर्भवती हेबारु धरा पड़ीगला आउ ता मामू संध्या को आ सहित बागर पूरा बाध्य कले आउ एबे कहतु आज्ञा तुम झील को बाहब ना से गर्भवती झील को बाहब ସେ ଯାହା କହିଲେ ସେ କଥା କଣ ସତ ତମେ କଣ ବାହାଘର ଭାଙ୍ଗିବାକୁ ଆସିଛ କୁହ ବିବେକ କୁହ ଏମିତି ଚୁପ୍ ରହିଲ କାହିଁକି ଏ କଥା କଣ ସତ। हाँ सबू सत। ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇବାର କି ଭୁଲ କରିଥିଲି କାହିଁକି ମୋତେ ଠକିଦେଲ କାହିଁକି। विवेक अरे मो झील तोर की भूल करतिला तोते भल पाउतिला बोली मो झील सांगरे तो बाहागर करबा को राजी गली
तू मत एत बड़ धोखा देलु अरे मो झील छाड़ी अन्य क्या तू बाहु ताहले एत गुड़ाए बंधु बांधव आसती ए बाहागरटा भांगी गले मोर केते बड़ अपमान हम से कथा तोरे भाविलु ना नाई मो परी विश्वासघातक को छाड़ा उचित नुह बे मरी देवी बे हरम दादा ମାରିଦେଲେ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହେଇଯିବ। ରଜନୀ କେବଳ ତମ ଲାଗି ଏ ହରମ ଦାଦା ସହିତ ମୋ ଝିଅର ବାହାଘର କରିବାକୁ ରାଜି ହେଇଗଲି ଏବେ କଣ ହେଲା ଦେଖିଲ ଆରେ ଆରେ ତତେ ମୁଁ ଭଲ ପିଲା ବୋଲି ଭାବୁଥିଲି ହେଲେ ତୁ ଗୋଟେ ବେଇମାନ ହଁ ବେଇମାନ। ଦେଖନ୍ତୁ ଏ ବିଷୟରେ ମୁଁ କିଛି ବି କହିପାରିବିନି ଏ ଭୁଲ ପାଇଁ ପାରୁଛ ଯଦି ମୋତେ ମାରିଦିଅ ହଁ ମୋତେ ମାରିଦିଅ ହଁ ମାରିଦେବି ତୁ ମୋର ଯୋଉ କ୍ଷତି କରିଛୁ ସେଇଥିପାଇଁ ମାରିଦେବି ବେ ହରମ ଦାଦା ତାକୁ କଣ ମାରିଦେଲେ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହେଇଯିବ ତମକୁ ଜେଲ ହେଇଯିବ ତାପରେ ଆମ ମା ଝିଅର ଅବସ୍ଥା କଣ ହବ ତମେ ଚିନ୍ତା କରୁଛ। ତାମାନେ ତମେ କହୁଛ ଆମକୁ ଏତେ ବଡ଼ ବଦନାମ କଲା ପରେ ମଧ୍ୟ ତାକୁ ମୁଁ ଛାଡ଼ିଦେବି ଜୀବନରୁ ମାରି ଶେଷ କରିଦେବି ରଜନୀ ଯାହା ତମେ କରିଥିଲ ଆମର ଭାଗ୍ୟର ବୋଲି ଭାବିନିଅ ହଉ ଚାଲ ମା ବିନ୍ଦୁ ତମେ ଯାଅ ମା ଏହା ସହିତ ମୋର ଗୋଟେ କଥା ଅଛି ଯାଅ ବାପା ଠିକ ଅଛି ରେ ମା ଚାଲ ରଜନୀ ହଉ ଚାଲ। ବିବେକ ତମେ ମୋ ସହିତ କାହିଁକି ଏମିତି କଲ ମୋତେ ଭଲ ପାଇଲ ମୋ ଇଜ୍ଜତ ସହିତ ଖେଳ ଖେଳିଲ ଆଉ ମୋତେ ଛାଡ଼ି ଅନ୍ୟକୁ ବାହୁଛ ଏଇଟା ତୁମର ଭଲ ପାଇବା। ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ବିନ୍ଦୁ ଗୋଟିଏ ପରିସ୍ଥିତିରେ ପଡ଼ି ମୁଁ ଏସବୁ କରିବାକୁ ବାଧ୍ୟ ହେଲି ଚୁପ୍ କର ହେଲେ ମୋତେ ଏବେ କିଏ ବାହା ହବ ମୁଁ ଆଜି ମଙ୍ଗୁଳି ଯାଇଛି ନାଇଁ ବିନ୍ଦୁ ଏବେ ମୋତେ କିଏ ବାହା ହବ କିଏ ସବୁ ଦୋଷ ମୋର ବିନ୍ଦୁ ଏସବୁ ପାଇଁ କେବଳ ମୁଁ ହିଁ ଦାୟୀ ହଁ ମୁଁ ହିଁ ଦାୟୀ ହଁ ହଁ ତ ହେଇଥାଏ ସାରା ଜୀବନ ମୋ ପରି କାନ୍ଦିବୁ ତୁ ମୋତେ ଧୋକା ଦେ କେବେ ବି ଶାନ୍ତିରେ ବଞ୍ଚି ପାରିବୁନି ବିବେ ନାଇଁ ବିନ୍ଦୁ ମୋ ପରି ସାରା ଜୀବନ କାନ୍ଦିବୁ ନାଇଁ ବିନ୍ଦୁ ଆସୁଛି ଆଉ କେବେ ବି ମୋ ନାଁକୁ ତ ତୁଣ୍ଡରେ ଧରିବୁନି ନାଇଁ ବିନ୍ଦୁ तू मो हाथ धरी बाट चालुथिबी साथी अधार दबनी छाड़ी पादर पाउजी हातर कंगन केबे बाजिब मो संख्या चूड़ी कनिया साथी मु
ଆସିବ ଘୋଡ଼ାରେ ଚଢ଼ି କେବେ ଆସିବ ସେ ଶୁଭ লগନ ଘଡ଼ି ସେ ଶୁଭ লগନ ଘଡ଼ି প্রিয়া লো প্রিয়া প্রিয়া লো প্রিয়া প্রিয়া লো প্রিয়া প্রিয়া লো প্রিয়া মথারে ওঢ়ণী মনুয়া সিঁথিরে সিঁদুর মনুয়া মথারে ওঢ়ণী মনুয়া সিঁথিরে সিঁদুর মনুয়া ছাতিরে লেখিছি তো না ছাতিরে লেখিছি তো না ছাতিরে লেখিছি তো না ছাতিরে লেখিছি তো না ହେ ଭଗବାନ ଏସବୁ କ'ଣ ହେଇଗଲା? ବିନ୍ଦୁ ମୋତେ ଜୀବନ ଠାରୁ ଅଧିକ ଭଲ ପାଉଥିଲା, ତାକୁ ମୁଁ ଆଜି ଧୋକା ଦେଲି। କିଛି ଦୋଷ ନଥାଇ ବି ବିନ୍ଦୁ ଆଖିରେ ମୁଁ ଗୋଟେ ଦୋଷୀ ହେଇଗଲି। କ'ଣ କରିଥାନ୍ତି? ସେ ସନ୍ଧ୍ୟାର କଳଙ୍କକୁ ଲୁଚେଇବାକୁ ଯାଇ ମୁଁ ସତ କଥାଟା କହିପାରୁନି। ମୁଁ ଏମିତି କଥା କହିଥାନ୍ତି କେମିତି? କେମିତି କହିବି? ଏମିତି କଥା କେମିତି କହିବି? ଏମିତି କଥା দিন সরি গলা সূর্য বুড়িলা সূর্য বুড়িলা ଅନ୍ଧାର ଲାଗିଲା ତୁ ଜମା ବୁଝିଲୁନି ମୋ ମନକୁ ଏ କେମିତି ହେଲା ମୋ ଭାଗ୍ୟରେ ଥିଲା ଏ କେମିତି ହେଲା ମୋ ଭାଗ୍ୟରେ ଥିଲା ମୁଁ ଜମା ଭୁଲିବିନି ତୋ ପ୍ରେମକୁ ଏବେ କହିବି ମୁଁ ଆଉ କାହାକୁ କିଏ ବୁଝିବ ମୋ ପ୍ରେମ ଭାଷାକୁ ଏବେ କହିବି ମୁଁ ଆଉ କାହାକୁ କିଏ ବୁଝିବ ମୋ ପ୍ରେମ ଭାଷାକୁ ଅଣ୍ଡାଳି ଧରୁଛି ପାଉନାହିଁ କିଛି ଆମ ପାଖକୁ କେମିତି କହିବି ଏମିତି କଥା ମୁଁ କାହାକୁ କେମିତି କହିବି ଏମିତି କଥା ମୁଁ କାହାକୁ କେମିତି କହିବି ଏମିତି କଥା ମୁଁ